हमारे चैनल को अवश्य सब्सक्राइब करें और नए अपडेट्स सबसे पहले पाने के लिए इस बेल बटन को दबाना न भूलें। मुंह बंद कर तोर भाई जंतर के तन मारो भाई के बना के एक बार मारो तन किया बुझाता रहा हम जब दिमाग सोना के जलन के हम बाप माई के होके ना बुझे नहीं बोल बे तारा पूछा तो तुमको बुझाता हम होका के पढ़ावे के बात कर तू हमारे के आके अरे पानी दे दे पपीता के सेवा कर तबे न करे तबे न भरे लड़का बारह से तो खाली घूमत फिरत रहता पौधा के ध्यान नहीं खेदे के पपीता कितना बढ़िया फल हवे हैं मेहरी ना बने मेरा नहीं धरार टाइप के बना देला तो पानी इन्होंने ना बहके रहा खाली हम ही सेवा करी खाए के बजे चल जाए ना पेड़ पर चल जाए ना घर में पूछा नहीं क्या रखा बाबूजी आके काका को के टोल कर मुझसे का तो करे मोटे उठे बाबू ये तो का जवाब दे नहीं काके घर में कमा खातिर हूं पूरा ना पर दोस्तों के रोक दे देला घर में मैं खा के तोड़ जाला करी खोया ना घूम में जाइए लगन काम के काका ना आयो दादा ये मैं पूछा नहीं क्या रख ले आया मैं तो पूरा का पेट में आग लगा दे हमर मोर दे तो का खाई हमर मर दे भाई तो का कर भूख लग जाए ड्यूटी करे हूं हां हमर लड़का पूरे जाला नाश्ता बना के दिला सबेर पर और तू का पलाटा ले जो स्कूल में खाइए अच्छा पूरा ना के काका को का चल गले के करा के ला के रख ले रहे घर में अरे मुखनिया कुछ बनौले बड़े खाए के खेती बाड़ी के तो काम कुल हो गई देखो तनी रहुआ के तनी खेती करे हम चल गनी सहेली के घरे आई बुढ़ो आके मोय खा गइलो बाबूजी हां रहुआ बाबूजी बरन हमर सोचे बरन अब मोय खाओ के देखि की पर मदद में चल गइल बरन अरे हम जाना तनी बुढ़ऊ के पेटा नंबर 1 होना सब कोई मार दे दो चार बार धो के उनका के परेशान कर देला बड़ हर जोत के हम लिया खाना मोय खाना खा के मरवा ना उनका के बताई रहुआ बाबूजी बोले समझाई नु लाज नहीं खेला का तुमको मोय हमर खाना है जो हमर भूखिन जान जाता और जब के ना पड़ा नु पता तांती के गोल गोल कलू बौखल बन सुतल बन बताई कि बाबूजी राव काका करे लन दूसरा के खियावेलन बुला के आइए ना देख के मोर पोता खाई बेटा खाई पुतो खाई दूसरा के टेंशन उनका ना रहेला बताओ ना हर जोत के हम नहीं मोय पसंद नहीं रहता है बड़ा हम काम को कोई नहीं मैं हमर खाना खा के आऊ अरे कैसन बूढ़ हमर बाप हो गइला काहे वो हमर बाप हो गइला अच्छा जाए तो रो मत रो मत तू खइलू आ कुछ सवेरे से कुछ लड़का के नाश्ता बनावत रही पेट में तरल हो जाई अरे दादा हमरा अपने खइला के तनको दुख नहीं के लेकिन तू ना खइलू अनु ये बात के हम बहुत अफसोस बटे हम बाबूजी के छोड़म ना एबार आवे दो उनका के अब बाबूजी केने गोल बड़न में बहरिया मुंगरवा के बात के साथे गोल बा मुंगरवा के काम धाम नहीं खनु बाबूजी के हमेशा लछड़िया वाला रहता है लइकवा केने बहो लइकावा तो गोली निकलू खेलो तो देखी ना उल बकरो घर में कुछ नहीं खेलो तो ओकरे बनावत आनी अभी आटा साना तनी देखी ऐसी हमारा साना तो ये कि बना दे तो बबुआ पड़े जाई
चलो चलो एबार बुढ़वा क्या होता है फैसला हो ही जाई ऊ खाई कि हम खाई कि ऊ रही कि हम रहब ई फैसला हो ही बड़ा एकदम हम तार ना तार नैहर गइला कौन काम बा ऊ तो बुढ़ा गेल बा साला क दिन का ओकर जीवन बाटे लेकिन तू तो बाड़ू ना हमारे जीवन भर रहे वाला संगे तो समझाई ना उनका हिसाब होइए बड़ा आवे दो आवे दो बड़ा उनका हिसाब किताब मय होई आ लइकवा केने बा हो रुको हम देख के आवत तनी केने बा ठीक बा बनाओ चले तोर पर चल मार मार निकल गई अरे बात हो बात चल चल देख हम मार तनी ना हिला ला भूल जा ना ना तू भूल जा आंटी से ए बबुआ अरे मास्टर के फोन पे फोन आवत है जा गोली खड़ा करते पढ़े कर ले कि ना हो जा गई रहनी है तो गौर में मास्टर का है फोन करता रे अब हमके का पता मैं क्या हो कहाँ गौर ले तो गौर तो मास्टर फोन करी हमके क्या पता कर किया जाना रे तोरा जन्म में 1 लाख पूरा खर्चा कैले बनी और तोरा साधे में लिखे आवत हेने तोर माई भी सिखावे लेकिन ना रे साला पढ़े भेजतिया तू सिनेमा हॉल में ढुको तेरे गोली खेलत रे ना तोरा के इतना मार मारब कि छेड़ देबे पेटे में चल चल तरे चल तोरा खिलौनी लागल बा का हो का एकरा के सिखावला बड़ू दिन भर गोली खेलता आज सिनेमा हॉल में जाता है तू करता मास्टर फोन पे फोन करता तारी है हम सिखावे चाहिए लइकन के तारा नहीं बुझा बबुआ के तारा के मरी केकरा के मरी हो बताओ ना तू पसंद लइकन के हम केकरा के मरी बोला जल्दी माइया ने पसंद लइकन के बाप पसला नजर फूट गई साला वो दिन जे तारा के बियाह क के लिए नहीं हम तारा बुझाते नहीं तो ना कियो आ जा बड़ा बूढ़ो के काटब साला खाना खाए नहीं दे हमरा को कर के काटब साला के बाप से का पूछी हो कहानी का बुझा लइका के तारा ना पूछे चाहिए बताओ ना हम लइका साला एक अक्षर पढ़े ढंग नहीं आवत एक अक्षर पढ़े ढंग नहीं आवत साला रोज मास्टर फोन करता आई हमरा के बुढ़ऊ से बाप से पूछो उठ गइल त मारत जहां उठल वही जा हम देखा तनी बड़ा जहां उठल त मर के बोल यहाँ तक कि नहीं के बुझात हम लइका के बर्बाद करके ध देले एक अक्षर ना पढ़ला पहले बस घरवा में रे आ गइल का बौरा लावा पिया करवा गइल का लइका हम ठीक है ना कि हम सन की तनी होई हम अपन लइका के बहुत खर्चा करके ओकरा के पैदा कइले बनी है ओकरा के जानत रे ओकरा के पढ़ा लिखा के हम एकदम मजिस्ट्रेट देखे दो आ तू ना ते अपने में कट मर जिया सब अपन है में खड़ा हो जाए मां एकदम खड़ा मत होई है तो का रे यही तो झगड़ा लगल बड़े एकदम हो जाओ सही रही है झुकल रही है का घुसा कर पहले बखले का रे मैं खाना में खा भले बाप बनल बड़े तू काम को के हम जो तो हम नहीं कनियावा के तोरो के मारा ओली तोरा बुझाते नहीं के मर में हमरा के हां मैं मेहनत करनी हम काम करनी हम हरिया खाली के चल गइला है बाप बना तेरे बाप चला माई हमार माई रहे तू हमार बाप ना हवे नतियों को मारते लगाते नतिया के हो बिगाड़ देले बिया जाना तर के नहीं खा जाना नतिया के बिगाड़ के धो देले बिया लाठी तो लगाते रे लाठी से मरले बनी इनका के हुनकरो के कुचले बनी ये बारा इन्हों के समझा देबे के बा तारा बुझाते नहीं खे तो कहां से मारे के ला कुछ हो जाता है हां अरे जाएगा बेटा खाना में गरम करने में चल देखो ना है नौटंकी देखो ना अबे तू हनिया रो तबे ना अबे हनिया रो तारा गरियावत होली आई मैं बुढ़वा खाना खा के भाग गेलो गोड़ धरत ये देखो ना कितना तिरिया चैत्र भी आई
बुझाते नहीं थे अभी मारब हम बाप सब कुछ ना मारब के अबे तू छितरा जे बुए हिजा लड़का के जीवन बर्बाद कर देले बिया तारा बुझा दे तनको का भइलो तारा ना देखे के चाहिए लड़का के तहार नाती ना हो एकरा के हमर सपना नु बा पढ़ा लिखा के हम बड़ आदमी बनाई आ ई लड़का जान तर गोली खेलता सिनेमा देखता लंदन संगे घूमता लफाड़ियन संगे घूमता कहे लगे होते हमर गलती बात बोलो हां थोड़े गए आलू तो ठीक है बुझा गए रे बोल ना झूठ हो जाके गोली खेलता ले पकड़नी है ना जाके वो तोरा के देखनी है ना हम ए और ने ना देखलो आ देखा तो वाले को के बोलो पटक देबे ही जा तोरो के तारा बुझाते नहीं के अभी बड़ा सन क्या लड़का बारे तन किया बुझाता रहा हमर जब दिमाग सोना के जलन तो हम बाप माई के हो के ना बुझे नहीं बोल बे बोल बे तारा तुमको हम होकर के पढ़ावे के बात करते तू हमारे के आगे हमें तो और नहीं बुझा कहा नहीं के मुंह बंद कहा तनी के मुंह बंद के बात को मार के बात तो है बात जान जा बुझाता अरे लाता का हम समझाइए कन के क्या समझाई समझाओ के बात होकर के समझाओ कि हम लइका उहे लइका बर हमर दुनिया जहान बा हिनका से हमर दुनिया ना चली क्या देखने और जा तो हम छोड़ देते लड़का बुझाते नहीं थे बरा हम ही छोड़ देते हम इतना दुलार से 6 साल हमरा लइका ना भई आ 6 साल में 6 लाख के दवाई करा चुकनी होई लइका एगो भई त लइका के जीवन बर्बाद कर रहल बिया वो काम पढ़ा लिखल बे तो अपन लड़का ने कम पढ़े कम पढ़ेबे बाबूजी हो समझा दो इनका के बिगड़ी बिया की छिनार बिया ई मैं देख ली मुंह से मार के बोली ठीक नहीं देख मारे के ना अरे भाई के गुरबा के कुछ बात मुंह बंद कर तोर भाई भाई के नजर के तन मारो भाई के बोला के एक बार मारो तेरी पिका का शेर गलत नहीं है हमर भाई एफसी जेल में बोल तो भाई ये काई कम कुछ ना बुझली रे बुद्धि तू काहे बोला तारू गरी में आ लइका बाटे हम ऊ बेरानी करी कहते के मारे के चाहे कभी मर कर मैं दे टूट दे के हॉस्पिटल लेके जातन हॉस्पिटल दे भाई जब तक हंसता नु जब तक हई हंसता तबे तक तोर जीवन बा एक घर में नहीं तो एक घर में तोर गुजारा नहीं खे रे बुझ लिए दूसरा सौतीन के जरूरत नहीं खे हमरा हमनी के सौतीन के जरूरत नहीं खे ढेर मत मुंह चला बाबूजी माना कर दे एकरा के नहीं तो जान ली हो वो मत चले गर्मी हमर तू देखबो गर्मी देखे लायक तू नहीं खा नहीं खा गर्मी देखे लायक मारो बा चाहे कुछ करो तू हमके मार लो लेकिन हो पतो हिया के जोन जे बाटे न ओकरा के समझावो कहे से कि उ हमर दिमाग के एकदम खराब क के रख देले बिया तारा बुझाता लड़का के जीवन खराब करतिया तो चुप ना रहे हैं चुप हो जाए बाबूजी तारा सामने लेकिन एगो बात बा तारा सामने हम चुप हो जाए तो हम ना नु सुधरी है ना सुधर जाता हो फोन पे करे बाबूजी अपने पीपी का आवे ला तो तक जो हमने खाली मारते रहे देख ला अरे तारे करतिया हम मर नहीं ओकर गुलाम ये बेटा मैं कुछ करे रे अरे बाबूजी तनी हमर बोतिया सुना ना तनी समझावा ठीक बा हम तो उहे कहत नहीं समझा दो उनका के लेकिन बात ई बाटे ना कि गरियावे के ना चाहिए ई बता दी हो समझ ले लड़का के स्कूल भेजे ना हां भेजो बाटूर के में को मारे लगी बहुत मारती है मारे मत ऐसे बात मारम ना लेकिन हमार लड़का के जीवन बर्बाद ना होखे के चाहिए ओकरा से बता दो आ जहिया हेकर जीवन जहिया हमार लड़का के पढ़बे तो बर्बाद भइल ओकरा के उल्टा लटका देबो हैं रे है ना ना तोरा इतना स्कूल जाल करिए इतना हीरा नहीं लड़का बा एकर जीवन के उ कुछ सोचते नहीं खे आ सुना बाबूजी आ तोहरो से बात बा हमरा सुबेरे से हम भोरे से जाके हर जोता तनी खेत में आ घरे आइनी त ई कहती है कि मैं खाना खा के या खिया के चल गेलन केहू के तारा नहीं बुझात कि हम काम करत तनी भूख लागल त हम ना खाए तू खा हे तानी से बनावती न हे तानी से तो वही में से तनी ना धो दे बापन लइका के यही से तो मरनी है जो काहे से कि तू हमर बाप नहीं कामे ना कर रहा
तो खैला खातिर मार देबो क्यों के और ये सन जीवन चलता है भूख लागल बा बारे इतना भूख लागल भूखिए से खीस बरल बा वही से ओकरा के मारत तनी हो हमारे का बोला का हमारे खींच निकल रहा एगो काम कर ढेर बक मत कर ओकरा के ले जाके समझाव आ समझाव ओकरा के कि हमार लड़का के तनी बढ़िया से देखो ठीक नु ओकरा बाद हम तारा से बात करो ठीक बा एकरा से तो ओकरा के ले जाके समझाव बोले ले ठीक है कोई मारो दी ती करते हम चीज हां ठीक है समझा ए खड़ियो अरे उस्मान चल आओ देखो तोहरो बात नहीं के सुनो तू सुने ए चल मलेच मेहरारू के बियाह चलो करा कुछ देला बना के भुकाइल बाटे मलेच से एगो बियाह करा देला हमरा के तोहरो पर हमर एकदम जीवन भर नाराजगी रही ओइसन मेहरारू के तू बियाह करा देला कि का करी स्कूटरी दे तो लखन गड़िया चलल मेहरारू मिल गए तोरा के बिला गड़िया 1 लाख रुपया पे तो तू बिला गइल जाके हां गड़िया तो बेच के खा गइल आ रुपया खत्म हो गइल मेहरारू तो रह गइल हमरा लगी हमरा के चाटे खाती कपार पर चल जा लिया के जा होने आ समझा दो उनका के ए बार जोन उनकर गलती कइले बनी नु इहे बुझी जो रो मत रो मत लेकवा के स्कूलिया हमें भेज देते ना नो बना दे उ छछुआइल बा भुकाइल बाटे हैं चल पड़े चल